The word that I have quoted was from the Holy Quran, the chapter Nisa, the 4th chapter, the verse number 59, in which Allah subhanahu wa ta'ala states, all those who believe, اے ایمان رکھنے والوں, اطیعوا اللہ, obey Allah, وَأَطِيعُوا الرَّسُولَ وَأُولِي الْأَمْرِ مِنكُمْ, and obey the messenger of Allah and those among you who hold the authority. یہ قرآن کی جو آیت ہے اس میں ارشاد رب العزت ہے کہ all those who believe, obey Allah. Now, let's suppose this verse will have stopped at this juncture and had not advanced to the next verses. Only Allah is saying, obey Allah. How can someone obey Allah subhanahu wa ta'ala when we cannot meet Allah subhanahu wa ta'ala? جب آپ اللہ سے ملاقات نہیں کر سکتے ہیں تو اس کے طرف سے حکم آ رہا ہے کہ ہماری اطاعت کرو. تو اے پروردگار, بز میں انسانیت میں, محفل انسانیت میں کبھی تشریف لے آئیے, یا خداوند آدم جو ہے خود آ جائے, یا ہم کو شرف معراج ادا کر دیجیے. نہ خود آتا ہے اور نہ بندوں کو معراج ادا کر رہا ہے. تو یہ آیت کس سے مخاطب ہے؟ کس کو اللہ کہہ رہا ہے کہ اوبے اللہ؟ اسی ایڈریس سے عظیم مان لیجیے, تصور کریے کہ آیت یہی کرنی چاہتی تو پورے زمین پر کوئی مخلوق ایسی نہیں ہے جو یہ کہے کہ ہم بغیر وسیلے سے اللہ کو جانتے ہے کوئی. اسی لیے فوراً آیت آگے بڑھی, وَأَطِیعُوا الرَّسُولَ. یہ جو پہلا جملہ ہے اطیعوا اللہ, یہ ان کے لیے ہے کہ جب کائنات خلق نہیں ہوئی تھی اور وہ حامی موجود تھے جن کو کسی وسیلے کی احتیاج یا نیڈ نہیں ہے. Those who do not need any kind of medium to understand Allah subhanahu wa ta'ala. وہ کون ہے؟ وہ اول مخلوق کون ہے کہ جن سے اللہ مخاطب ہے کہ جو بغیر وسیلے کے اللہ کی حمد و ثنا کر رہے ہیں. پس محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی مشہور معروف حدیث کہ جو طالبین کی کتب میں موجود ہے, اول ما خلق اللہ انا وعلی من نور واحد. سب سے پہلے اللہ نے میرا نور خلق کیا اور میں اور علی ایک ہی نور سے ہیں. بس یہ معلوم ہوا کہ اگر بغیر وسیلے کے اطاعت کرنی ہے تو پھر محمد و آل محمد کر سکتے ہیں کہ جن کو کوئی ٹیچر کی ضرورت نہیں ہے. تاریخ کا قلم ٹوٹ گیا اور نہیں لکھ پایا کہ محمد کا استاد کون تھا. کسی ایک نے بھی الزامات کو بہت لگائے مگر یہ نہیں بتایا کہ کسی اسکول میں جا کر انہیں دیکھا, نہ محمد کو دیکھا, نہ علی کو دیکھا, نہ فاطمہ کو دیکھا, نہ حسن کو دیکھا, نہ حسین کو دیکھا, بلکہ یہ دیکھا کہ پورے جملے ابھی انہیں کے طرف آتے ہیں پڑھنے کے لیے. ان کا علم کہاں میں ہے, یہ کہاں سے ہے؟ اور اسی لیے رسول اللہ کو صادق الامین کہا گیا. بچوں کو یاد کرتے, صادق کسے کہتے ہیں؟ صادق کہتے ہیں وہ کہ جو سچ بولے یا سچ بولتا ہو. ہم سب اپنے اپنے لیے یہ نہیں کہیں کہ ہم جھوٹ بولتے ہیں, تو ہی صحیح کہہ دیتے ہیں کہ جھوٹ نہیں بولتے, کبھی سچ بولتے ہیں. آپ کو نہیں کہہ رہا, اپنے لیے کہہ رہا ہوں. مگر رسول اللہ کا سچا ہونا اور ہمارا سچا ہونے میں فرق زمین اور آسمان کا ہے. سچ انسان تب بولتا ہے کہ جب اس کے پاس علم ہوتا ہے. میں آپ سے پوچھوں کہ دروازے کے پیچھے کون ہے؟ آپ لائی. اب اگر آپ نے گملہ مارا اور کچھ فرمایا تو ہو سکتا ہو وہ سچ ہو سکتا ہو وہ جھوٹ ہو. اب جا کر کے جو اس سچ کو پرکھے تصدیق کرے وہ بتائے آپ کو آگر کے کہ میاں کی خبر جو ہے سچی ہے یا جھوٹی ہے. تو اگر محمد مصطفیٰ سے ملنے والے
वाली किसी भी खबर में झूठ नहीं मिल रहा है तो मानना पड़ेगा कि वो सच्चे भी हैं और आलिम भी हैं। अगर मोहम्मद कह दे कि कल तुम्हारा इंतकाल होने वाला है और वो वाकया सच हो जाए तो बस मालूम होगा कि इस बंदे के पास इल्म दुनियावी नहीं है बल्कि इल्म लदुन्नी है। ये है मोहम्मद का स्टेटस। जो कह देंगे वो होगा रहेगा। और जिसके बारे में बता दिया मूसा और ईसा के जमाने में मोहम्मद नहीं थे, मगर जब यहूदी आए और रसूलुल्लाह ने तौरेत पढ़ी तो कहा आप हमसे बेहतर तौरेत पढ़े। ऐसा मालूम होता है कि तौरेत आप ही में नाज़िल हुई थी। और मूसा का वाकया कभी आपने झूठी रिपोर्ट दिखाओ है दुश्मनाने इस्लाम कि कब मोहम्मद फिलिस्तीन गए, मक्के और मदीने में जिंदगी गुजारी और वाकयात बता रहे फिलिस्तीन की। बनी इसराइल के अंबिया के वाकयात बयान कर रहे तो कभी तो ऐसा होता कि झूठ साबित होता। पर जब लोगों ने ये देखना शुरू किया कि एक मर्तबा नहीं बल्कि रोज आना दर्जनों लोग वो बातें बता रहे हैं, वो सच साबित होती चली जा रही है, तो अल्लाह से पहले कुफार मक्का ने कहा कि हम सादिक हैं, सच्चे हैं। तो जब दुश्मन के दलील हासिल हो जाए कि आप सच्चे हैं तो ये सबसे फजली दलील होती। अब रसूलुल्लाह के मक्के में जो लोग सफर में जाते हैं शाम में, वो अपनी बकरियां अपने ऊँट यहाँ तक कि अपने बच्चों को हवाला करके जाते हैं। 10 बकरियां दिया, लौट के आए 10 के 10 वैसे ही मिली। तो अब दूसरा टाइमिंग दिया गया कि आप अमानत में खयानत नहीं करते, यानी आप अमीन हैं। तो ये दो क्वालिटीज हैं, इसको ध्यान में रखिएगा कि एक तो आप सादिक हैं, दूसरे आप अमीन हैं, ट्रस्टवर्दी हैं। तो अब जब पैगंबर इस्लाम पहले अल्लाह ने कहा कि अपने अकरबा को इस्लाम की तरफ बुलाइए, खानदान वालों को, खानदान अब्दुल मुत्तलिब को। कुछ लोगों का गुमान है कि अबू तालिब काफिर हैं, तो उनको जवाब रसूलुल्लाह ने दिया कि उस दावत रसीला में अबू तालिब भी बैठे हुए हैं। अब आप बताइए कि जो काफिर है उसके सामने गुजरे हुए अंबियाओं की सीरत का जिक्र करना कैसा है। अब जिस कहे एक इंसान अल्लाह को नहीं मानता, एक इंसान रसूल को नहीं मानता, और उसके सामने मोहम्मद मुस्तफा ये कह रहे हो कि जब भी अल्लाह ने किसी नबी को मबऊस किया है उसके साथ उसके खलीफा को भी मबऊस किया। तुमने से कौन है, खानदान अब्दुल मुत्तलिब में से कौन है कि जो मेरी रिसालत की गवाही देगा ताकि वो मेरे बाद मेरा खलीफा बन जाए। तमाम रिवायतें मुस्तबिर हैं फजलैन की कुतुब में, कोई नहीं खड़ा हो सका। बात है इल्म की और सच्चाई। मगर कोई कैसे ये बात कहते भाई हम लोग तो उर्दू मीडियम है तो हम तो मालूम ही नहीं अक्सर हो कि हम कलमे में क्या पढ़ रहे हो। कलमे में क्या है, अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, मैं गवाही देता हूं कि अल्लाह एक है। आप बताइए गवाही किस बुनियाद पर दी जाती है? इल्म की बुनियाद पर, इल्म की बुनियाद। अगर हम ये कहें कि अल्लाह एक है तो हम किसकी वजह से कह रहे हैं? क्योंकि सरदार मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हज़रत मोहम्मद मुस्तफा ने बात की, क्योंकि वो सच्चे हैं तो उस सच्चे की कोई बात गलत साबित नहीं हुई आज तक। लिहाजा हमने रसूलुल्लाह के किरदार पर ईमान लाते हुए अल्लाह को माना। अब उस दावत रशीदा में एक 13 वर्ष का नौजवान खड़ा होता है और क्योंकि वो अरब है, वो उर्दू मीडियम नहीं है, वो कह रहा है अशहदु अन्ना मोहम्मद रसूलुल्लाह, मैं कहूंगा मोहम्मद अल्लाह के रसूल। कैसे गवाही ने दी? तो अब मालूम हुआ जो कोई भी उसके बाद अशहदु अन्ना मोहम्मद रसूलुल्लाह कह रहा है वो तक़लीद अली इब्न अबी तालिब कर रहा है सल्लल्लाहु अलैहि मोहम्मद वाले।